अॼु असां सॼी दुनिया में जो सकाफ़ती ईद मल्हाए रहिया आहियूं। इहा ईद जेका हिकिड़े तहसुब परस्त शायदि मसूद असांजे सिंधी टोपीअ जे मथां जे चतर कई, असांजी सकाफ़त जे मथां चतर कई, ऐं उहा असांजे क़ौमी दोस्तनि शहीद बशीर खान कुरैशी ऐं सिंधी मीडिया ख़ासि करे सिंधी मीडिया उनखे अॻिते वधायो ऐं उनखे सिंधी ईद जो ॾियारो करे ऐं उन ॾींहं खां वठी अॼु ताईं असां सॼी दुनिया में अमेरिका, कैनेडा, बर्तानिया, चाहे जेके बि यूरोप जा मुल्क आहिनि, अॼु दुबई में ऐं सऊदी अरब में असां ईद जो ॾींहुं मल्हाए रहिया आहियूं। सभ खां पहिरियां तव्हांखे ॿुधायां, सिंध नेशनल पार्टी तरफ़ां हर साल जीअं हिन साल बि सॼी सिंध में ख़ासि करे सिंध जी दिलि कराचीअ में ही सकाफ़त जो ॾियारो, ईद जो ॾियारो सम्झी करे हर सिंधी मल्हाए रहियो आहे। ऐं मां सम्झां थो त असांखे ईद जो ॾियारो ई आहे ऐं ईद जे ॾियारे खां को घटि कोन्हे को। ही सकाफ़त आहे असांजी जेका हज़ारे साल पुराणी सकाफ़त आहे, जंहिंखे सिंध नेशनल पार्टी पहिरें ॾींहुं अनाउंस करे 2009 में 27 नवंबर ते अनाउंस कयो ऐं अॼु उहो ॾींहुं साॻियो ई सिंध नेशनल पार्टी जो अनाउंस थियल ॾियारो हर सिंधी मल्हाए रहियो आहे। हर साल जीअं असां पंहिंजो हिकिड़ो ईद ॾियारो सम्झी करे मल्हायूं था, असां हिन खे कॾहिं बि न विसारियूं। ही असांजो हिकु तारीख़ी ॾियारो आहे। तमाम जेके भी नौजवान आयो कि अजरक टोपियूं पाए पूरी कराची में निकलजी पओ त धारन जो हां फाटी पए। सिंध जा गैरतमंद पुत्र, सिंध जा वारस आया चेहरा आहिनि। जो कोई मल्हायो पियो वञे वो हर साल इन लासी गोठ तरफां मल्हायो वेंदो आहे ऐं जेको 3 दिसंबर जे हर पहिरें आचर ते जेका सॼी क़ौम मल्हाईंदी आहे, उन सिलसिले जी हिकु कड़ी तौर लासी गोठ में हिकिड़ो मेलो मचायो वेंदो आहे। सिंधड़ी माला माल हुजे, हर माण्हू हिकु ख़ुशहाल हुजे, ख़ुशियुनि मां प्यारा रांदियूं रहनि ही नंढड़ा ॿार प्यारा। जिए सिंध जिए सिंध वारा जियन, सिंधी टोपी अजरक वारा जियन। जिए सिंध जिए सिंध वारा जियन, सिंधी टोपी अजरक वारा जियन। रहे सदा सिंधुअ जी छोली, मारूअड़न जी मिठड़ी बोली। गली गली ऐं घर घर गूंजन सिंध अमर जा नारा नारा। जिए सिंध जिए सिंध वारा जियन, सिंधी टोपी अजरक वारा जियन। जिए सिंध जिए सिंध वारा जियन, सिंधी टोपी अजरक वारा जियन। मेहरान हुजे, सावक ऐं सुरहान हुजे, मौजुन में मेहरान हुजे, सावक ऐं सुरहान हुजे। झुमट ते पिया झुमरियूं हणनि ही सांगी जमात सारा सारा सारा। जिए सिंध जिए सिंध वारा जियन, सिंधी टोपी अजरक वारा जियन। जिए सिंध जिए सिंध वारा जियन, सिंधी टोपी अजरक वारा जियन। रहे सदा सिंधुअ जी छोली।